सो हेलो गुड मॉर्निंग फ्रेंड्स। आजिकार एक नुआ ब्लॉग रे समस्त को मु स्वागत जनाऊँगी। तो आजिका डेट रे मु जीवन में जहाँ जहाँ उपभोग करची एवं जहाँ जहाँ मोर ये पृथ्वी आसी भोगियार अच्छी भोगी एवं जहाँ कष्ट मत पाइबार थिला सब पाई एवं जीवनर जो गति पथरे जो चलिया चेष्टा करुच्ची एवं चलुची मध्य ताहा गुरुंकर आशीर्वाद श्री ठाकुरंकर अम्य कृपारु ताहा बहन करी मु चली एवं प्रत्येक जीवन रे जड़े जड़े सेमिति जीवंत आदर्श दरकार जी मो आगे आईना सदृश मोर भूल ठीक मोर कौटी फाँक रोची कौटी मोर टिके माने मुझे सुधार करी जीवन रे चलिया प्रत्येक चलनी रे समस्त जीवन में जड़े जड़े जीवंत आदर्श दरकार जी आम लाइफली कोच माने आम प्रति मुहूर्त आम कोचिंग दे पारे। आम जो कौन खेल कोच खोजु आम एमती कोच खोजु जे ता जीवन रे भल खेली एवं से जीवन तांको समय रे से अनुशासन मानिकी तांको कोचर कथा मानिकी तांकर प्रवृत्तिर ऊपर जाइकी से माने निज निजर खेल को भल भाव खेली से भाई लोक आम खेला भाव में कोच को नौ सेमती आम जो जीवन में जिते आम भूल ठीक को जाऊ आमर सेमती जड़े जीवंत आदर्श दरकार जी कि तांको जीवन रे से साधना करिकी से तांकर चलनी रे से देखे सारी जी केबे सेमिति चलनी रे चलिनी से आमको केमिति उपदेश दे पारे से जो मैंने आचरण सिद्ध व्यक्तित्व से भाई लोक पाखे आम जो शरण नौ से जाकि आम आम जीवन प्रत्येक दुख जातना अभाव अनाटन सबू भितर देकी आम तांकठू से उपदेश टिकक पाइपारू से आदर्श टिक कथा टिकक पाइपारू से भल पाइबा टिकक पाइपारू मो जीवन रे जेतिकी जहाँ पाई जमीती मोर रोग जेबेठू आरंभ है एवं एपर्यंत किडनी ट्रांसप्लांट पर्यंत जहाँ जहाँ जीवन में मुझे अतिबाहित करा मुझे एपर्यंत बंची जदि से भगवान का आशीर्वाद जो से आचार्यंकर सानिध्य लाभ कर निर्देश मुताबक चली मुझे जीवनटा लाभ करी से होचंदी मोर आदर्श जे कि ठाकुर हेले मोर गुरु श्री ठाकुर अंकुचंद्र एवं तांकर जे नातींकर बड़ पुओ जे अर्कद्युति चक्रवर्ती वर्तमान सत्संगर प्रधान आचार्य देव तांकर सानिध्य रे मु बहुबार आसवाक सुजोग पाई। तांकर जन्मदिन जो 6 तारीख दिन अच्छी से उद्देश्य रे आमर प्रत्येक सत्संग विहार प्रत्येक मंदिर गुड़ारे तांकर जन्मदिन बहुत आडंबर सहकार परिपालन होची से भाया जे मनीष यदि तांकर संगे थरे मिसे तांकर से जो चाहाणी तांकर भल पाइबा तांकर कथबार्ता तांकर आखिर जो ठार मनरे से गोटे रेखायित सृष्टि करे कारण तांकु जे थरे मिसी थरे जे तांको सांगरे सानिध्य लाभ करिछि से जीवन में सबू दुख सबू कष्ट भूली जाऊ। थरे आम जो जाऊ देवघर को प्रथम थर पर जो संगे मिसु एभलिया पर्सनालिटी एभलिया लोक एभलिया रूप जी थरे देखी से तांकर से रूप रे बांधी होकर रही से भाया अद्वितीय से रूप अद्वितीय चाहाणी अद्वितीय कथबार्ता अद्वितीय व्यक्तित्व तांकर से जो भल पाइबा टिकक पाई केते हजार हजार खराब बाटे चलुवा पिला माने खराब बाटे चलुवा मनीष माने केते मनीष माने रास्ता को पलि आसले आम जो भावु आम आम चलनी रे ठीक किंतु जो आम आचार्य सानिध्य लाभ करूँ तांकर संग लाभ करूँ से समय आम निजर भूल टिक को बुझीपारू से आम से भूल टिक को आम सजाड़ा चेष्टा करूँ से जा जीवन में उद्धार रास्ता पाऊ से सठिक रास्ता टिक को पाऊ आम से मनीष आज संसार में भरोसा नहीं ता पाखे टंका अच्छी पैसा अच्छी सबू अच्छी कि से भरोसा टिक ना निर्भरता ना आम पाखे सत्संग मान पाखे आम जेते अभाव अनाट थाऊ आम से निर्भर टिकक अच्छी निर्भरता अच्छी आम मुंडर ठाकुर हाथ अच्छी आचार्य देवंकर माने सानिध्य लाभर अच्छी से भाया
ଯେ ଆଜିକାଲି ଯୁଗରେ ମଣିଷ ନିର୍ଭରତା ହରେଇଛି ସେଇଟା ସବୁଠୁ ବଡ଼ ଦୁଃଖର କାରଣ। ସେଇ ନିର୍ଭରତା ଯୋଗୁଁ ମଣିଷ ଯଦି ଅନ୍ଧାର ରାସ୍ତାରେ ଗୋଟେ ଛୋଟ ବାଡ଼ି ଖଣ୍ଡକ ଥାଏ ସେ ସେଇଠି ବାଘ ଭାଲୁକୁ ଡରେନି ପଳାଏ, କିନ୍ତୁ ଛୋଟ ବାଡ଼ିର କିଛି କମାଲ ନାହିଁ। ଆମର ସେଇ ତା ପ୍ରତି ନିର୍ଭରତା, ମଣିଷ ଆଜି ନିର୍ଭରତା ହରେଇଛି। ସେଇଥିପାଇଁ ଯାହାର ଜୀବନରେ ପୁରୁଷୋତ୍ତମ ନାହାନ୍ତି, ଯାହାର ଜୀବନ ତ ଆଦର୍ଶ ନାହାନ୍ତି, ସେ ଏଇ ଜୀବନଟା ଚଳିବାଟା ଏତେ କଷ୍ଟକର ହେଇଯିବ। ତା ପାଖରେ ସବୁ ସୁବିଧା ଥାଇ ମଧ୍ୟ ସେ ଯେମିତି ଭାବୁଥିବ ସେ ଦୁନିଆରେ ଏକା ଅଛି, କିଛି ସୁବିଧା ସୁଯୋଗ ପାଉନାହିଁ। ସେଇଥିପାଇଁ ମଣିଷ ଜୀବନରେ ସବୁତକ ପଛ କରିକି ଜୀବନ୍ତ ଆଦର୍ଶ ଦରକାର, ଗୁରୁ ଦରକାର। ସେଇଥିପାଇଁ ଶାସ୍ତ୍ରରେ ଲେଖା ଅଛି ପିତୃଦେବ ଭବ, ମାତୃଦେବ ଭବ ଏବଂ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ ଭବ। ସେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ ହିଁ ଆମକୁ ବତେଇ ଦେବେ ପିତାମାତାଙ୍କର ଜୀବନରେ ଆବଶ୍ୟକତା କ'ଣ। ଆମେ ଜୀବନରେ ପିଲାମାନଙ୍କୁ ବୁଝାଇ ପାରିବାନି କି ଆମର ଆବଶ୍ୟକତା ତୁମ ପାଇଁ କ'ଣ ଅଛି, ସେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ହିଁ ତାଙ୍କୁ ବୁଝାଇ ପାରିବେ। ସେଇଥିପାଇଁ 12 ବର୍ଷ ବୟସରୁ ଯଦି ଦୀକ୍ଷା ନେଉ ସେତେବେଳେ ଆମେ ଗୁରୁଙ୍କର ଶରଣରେ ଆସୁ, ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବଙ୍କ ଶରଣରେ ଆସୁ, ସେତେବେଳେ ଯାଇକି ଆମର ପିତାମାତା ହେବାର ସାର୍ଥକତା ଲାଭ କରି ଆମେ କେବେ ଜୀବନ ସୁଦ୍ଧା ପିଲାଙ୍କୁ ଯାହା ଜନ୍ମ ଦେଇଛେ ଆମେ ତାଙ୍କୁ ଜୀବନରେ କେବେ ଭଲ ରାସ୍ତାକୁ ଆଣିପାରିବା ନାହିଁ, ସଠିକ୍ ରାସ୍ତାରେ ଆଣିପାରିବା ନାହିଁ। ଆମେ ଜୀବନ ସାରା ଚିନ୍ତା କରୁ ବହୁ ବଡ଼ ବଡ଼ ସ୍କୁଲରେ ପଢ଼ାଇବା, ବଡ଼ ବଡ଼ କଲେଜରେ ପଢ଼ାଇବା, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଶରଣରେ ଆସେ ସେ ତାଙ୍କ ଭଲ ପାଇବା ଭିତରେ ବାନ୍ଧି ହେଇଯାଏ, ତା ପ୍ରବୃତ୍ତିର ସେ ବସ୍ରେ ଆସିପାରେ ନାହିଁ। ସେ ପ୍ରବୃତ୍ତିର ବସରେ ନ ଆସି ସେ ତାର ଇଷ୍ଟମୁଖୀ ଚଳନୀରେ ଚାଲେ। ସେତେବେଳେ ଆମେ ଯାଇକି ଆମ ଜୀବନଟା ସାର୍ଥକ ଲାଭ କରେ ଏବଂ ଆମ ଜୀବନଟା ସେତେ ଜୀବନୀୟ ହୋଇ ଉଠେ। ଆମେ ସେତେବେଳେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ନେଇ ଆମ ଜୀବନଟାକୁ ନେଇ ମଣିଷ ଜନ୍ମ ପାଇକି ଆମ ସାର୍ଥକତା ଲାଭ କରୁ ଏବଂ ଏଇ ମଣିଷ ଜନ୍ମ ନେଇକି ଆମେ ଗର୍ବ କରୁ, କାରଣ ଆମ ଜୀବନରେ ସେଇଭଳିଆ ଭାଗ୍ୟ ଥିଲା ବୋଲି ଆମ ଜୀବନରେ ସେ ଜୀବନ୍ତ ଗୁରୁଙ୍କୁ ପାଇବାର ସୁଯୋଗ ସୃଷ୍ଟି ହେଲା। ବାପା ମାଆଙ୍କର କେଉଁ ଜନ୍ମାନ୍ତର ସାଧନା ଯୋଗୁଁ ଆମେ ଏଇ ଜନ୍ମରେ ସେ ଠାକୁରଙ୍କୁ, ସେ ପୁରୁଷୋତ୍ତମଙ୍କୁ ଜୀବନରେ ପାଇଲେ। ଆଉ ସେ ତାଠୁ ଆହୁରି ଅଧିକା କୃପା ଥିବାରୁ ଆମେ ସେ ଆଚାର୍ଯ୍ୟମାନଙ୍କର ସାନ୍ନିଧ୍ୟ ଲାଭ କରିବାର, ସଙ୍ଗ ଲାଭ କରିବାର ଆମେ ସୁଯୋଗ ପାଉଛୁ। ସେଥିପାଇଁ ଆମ ନିଜ ଉପରେ ଆମେ କୃତଜ୍ଞ ରହିବା କଥା, ପିତାମାତାଙ୍କ ଉପରେ କୃତଜ୍ଞ ରହିବା କଥା, ଆମର ଭଗବାନ ଯିଏ ଆମକୁ ଜନ୍ମ ଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କ ଉପରେ ମଧ୍ୟ ଆମେ କୃତଜ୍ଞ ରହିବା କଥା। ଏତିକି କହିକି ଆଜିକାର ଏ ବ୍ଲଗ୍ଟା ଶେଷ କରିଛି। ଜୟ ଗୁରୁ।